बोला जान तने जान हित के खाली मुंह देख ले सब। हाल ही के तिलक छोड़ा माई बोला ये तो एक बार में करना सुने आ कितना चाव से एक खाली कॉलेज से के जानता कहतर की बोला जाए। इश्क प्यार मोहब्बत तिखी से और कहानियां स्टोरिया एक कोई याद से नहीं है नहीं ये सदियों से चला आ रहा है लैला मजनू हीर राजा पहले वो थे खुला चाहिए अरुण भैया के बा खुला। अरे 100 को तो वो दे दो आलू खो जाए वो हम जानते नहीं लेकिन होइले नहीं खे दे दी कमा लव डब से नहा के वो गा दे सब गा दे अभी नहाए के नहीं खे। हाँ तो 500 तब 1000 ले ले 1000 जी हम गा देते भैया गा देते कोनो लड़की ही रोज आवती है तो हंसत आवती है आज का जने का भइल बा रुवत आवती पोटा छिनकत आवती बिगाड़े के फेर में रहलक ए नोन चाहवा कुछ तो जरूर भइल बा। अरे बहनी का पोटा पोछी इतना हार्ड रो बेरे ते तो हडवे बैठा देबे आ ते काहे रोत रे कुछ भइल ह क्यों कुछ कहलस कौन सामान भुलाइल बा कोनो घटना घटल बा कुछ नहीं के भइल इतनी सी छोटी बात के लिए चलो उधर यार बोला जान तने जान हित के खाली मुंह देख ले सब। हाल ही के तिलक छोड़ा माई बोला ये तो एक बार में करना सुने आ कितना चाव से एक खाली कॉलेज से के जानता कहतर की बोला जाए जे आज निमन आदमी के द्वार पर बार आना तो परीक्षा न देले बार भर्ती के रिजल्ट बिग देता है ज्वाइनिंग लेटर बोला जान हम का बताइए यार कैसे बताइए। अरे मुँह से न कहबू हमरा से कहल नहीं खींचा तो वो खा दे हाई खाई हाथना निमन सामान खा लो हई कतरो का दे तो हौ कतर खाई हालांकि महेश बाबा एमे साने ओने का झंझट नहीं तनी मुनी नींबू गाड़ी आ जलजीरा मार के खींच दी पट बुझाई की सतुई के लस्सी पियत मैदान में बना जाए हे जा बोलो हमार शादी तय हो गइल बा। अच्छा हो सके तो हमरा के भूल जाए। अरे कैसे भूल जाइयो काहे कि हमार मजबूरी बा। तार मजबूरी बा हाँ। तो हेने जरूरी हो न बा बात जरूरी हम बुझाते नहीं 1 बजे वाला बा हां जी जहां 1 बजे इनका 2-4 चप्पल का जरूरी हो जाए मालिक ना अभी ना 1 बजे तो जा रे जी तनी बेंजुआ के बक्सा में हल्का उठा विश्वास ना रहल जितना बात बतियौले बारू सब झूठ बतियौले बारू जन प्यार कइले बारू लोकल प्यार लोकल हां भाई